यलया बौद्ध विहार संघया ग्वसालय् बाँसुरी बाजंलिसें भोकल तालिम जूगु दु। निगुलिं तालिम 3 ला तक जूगु खः। तालिमय् ब्वति काःपिन्त अक्षेश्वर महाविहारय् ज्याझ्वः यानाः दसिपौ लःल्हाःगु खः। बौद्ध विहार संघया नायः नानीकाजी शाक्यया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया उपप्रमुख मञ्जली शाक्य वज्राचार्यं तालिमय् ब्वति काःपिन्त दसिपौ लःल्हानादीगु खः। थुगु अक्षेश्वर महाविहारया विराजमान वसपोल बुद्धयात वन्दना। थौं बौद्ध विहार संघ यलपाखें बाँसुरी वादन व अले गायन प्रशिक्षणया झी थौं चाहिँ क्वचाःगुया प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम खः। अले थ्व कार्यक्रम झीसं बौद्ध विहार संघं भोकलयापट्टि असारया 7 गतेनिसें 3 महिना तक, आश्विन 7 गते तक जुल। अथेसां तुं वाद्य वादन जेठया 18 गतेनिसें थौं क्वचाःगु जुल। अले थ्व बाँसुरी व भोकल स्यनेगुपट्टि उद्देश्य छु धायेबलय् बुद्ध धर्मयापट्टि प्रचार प्रसारया माध्यमय् विभिन्न किसिमयापट्टि माध्यमत दइ। उके मध्ये झीसं अध्ययन यायेगु, अले झीसं चाहिँ साधना यायेगु निसें कयाः सांस्कृतिक बाजागाजा निसें या विविध दइगुली क्रमय् झीसं चाहिँ गुपट्टि बाँसुरी वादन यानाः बाँसुरी नं भगवान बुद्धयापट्टि म्येयात पुयाः धालिसे मिले यानाः अले इलय् ब्यलय् चाहिँ झीगु छुं नं चाहिँ कार्यक्रम जुइबलय् झी भगवान बुद्ध सम्बन्धी कार्यक्रम जुइबलय् व बाँसुरीयापट्टि, बाँसुरी वादन पुयाः धाः थानाः चाहिँ वनेत झीत अःपुइ धइगु किसिमं थौं थ्व कार्यक्रम थन स्यनागु जुल। बाँसुरी बाजंया तालिम धाः बाजा उपसमितिया संयोजनय् जूगु खःसा भोकलया तालिम महिला उपसमितिया संयोजनय् जूगु खः।